पंडित जी इस कविता में यूं बताते हैं कि लकड़हारा क्या कहता है, यानी जो उस कविता में न्यू बताओ ना, मैं न्यू रोऊं। मैं न्यू रोऊं। हाँ, तेरा बाप डूब गया, तू कंगने के आड़े बताता है, देख। ब्याह तो होया, पर हो गए दुखी रे गोरी। घर छूट गया और मिली सै कोठी। झगड़ा छिड़ गया बर्बादी का, और मैं साझी तेरी देह आधी का, और ब्याह शादी का बिना गोरी तेरे चाह तै होया, क्योंकि मद में ठोकी। भाई, पति बंटे थे जब सूती चाल। भाई, ब्याह तो होया, पर हो गए दुखी, घर छूट गया और मिली सै कोठी। कोठी, हाँ जी। आड़े इस कविता की पहली कली में यूं बताता है कि भाई, तन्ने जैसा माँ बाप टोया करे और अच्छा घर बार, खाण पीण की मौज, वो नहीं है। जी। तू बहुत दुख पावेगी। और फिर दूसरी कली में बताता है, बंध गया धर्म रूप गाती में। इन्हें तो और होगा। मर रहा। हैं? मर रहा। बंध गया। मर रहा। बन गया। मर रहा। अच्छा। हाँ जी। ना, बंध गया धर्म रूप गाती में, और बणो ना भूंड्या का साथी में। दुख दर्दां का बिन्ना हूर तेरी छाती में, घात होया काया फूकी। इनने तो वो दूसरी कह क्या, नाड़ झुकी। जी। तीसरी कली की है। काया फूकी, देखे मुश्किल जागी या चोट उठी। ब्याह तो होया पर हो गए दुखी, घर छूट गया, इब मिली सै कोठी। जी। मौका सै प्रीति पालन का, और धर्म ते मैं तिल भर भी ना हालन का। हाँ जी। आगे बंस बेल चालन का, बिन्ना हूर राह तै होया। राह तै होया, पर नाड़ झुकी। क्योंकि एक एक बात का मतलब समझ ले मैं। जी। आड़े नाड़ झुकी का मतलब क्यों बताता है भाई, नाड़ झुकी लकड़हारे की, कि जो औरत के लिए सामान चाहिए और महल मकान चाहिए और श्रृंगार चाहिए, वो मेरे पास नहीं है। मौका सै प्रीति पालन का, और धर्म ते मैं तिल भर भी ना हालन का, और आगे बंस बेल चालन का। गोरी राह तै होया, पर नाड़ झुकी, हाथां तै जा सै या डोर छुटी। भाई, मैं लाचार हूँ। जी। एक एक बात विचार करके गावां। एक तो किम्मे हो, कित्ते हो, किम्मे गा दे हैं। हाँ। कुर्सी की जगह कौन सी बात है, क्योंकि बात पंडित जी की वो लगा रखी है जो न्यारी पाड़ते हैं के साथ रुक्के मारण लाग जाएगी। हाँ, उसका अर्थ का अनर्थ हो जाए जी। हाँ, कि मैं आड़े नहीं हूँ भाई। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बात बनेगी नहीं। क्योंकि कविता इसी ढंग से बना रखी। बिल्कुल। मौका था प्रीत, धर्म ते तिल भर ना हालण का, मैं बंध गया धर्म रूप गाती में, और बणो ना भूंड्या का साथी में। धर्म रूप यानी अपने कर्तव्य में, मैं तेरे के लिए ब्याह करा करके और ईब जो सै ना बंध गया। मैं बंध गया धर्म रूप गाती में, पर बणो ना भूंड्या, यानी कोई गलत कार्य नहीं करूंगा मैं। जी। खोल करके बताता है। लोगां की समझ में ना आ रही, पंडित जी क्या कहना चाहते हैं, क्या समझाना चाहते हैं। जी। बंध गया धर्म रूप गाती में, बणो ना भूंड्या का साथी में। जी। यानी गलत आदमियां का संग नहीं करूंगा। कोई पाप का पैसा, अन्न फन कुछ नहीं ल्याऊंगा मैं। जी। कोई गलत रास्ते से अपनाऊंगा नहीं। आड़ै बीना को बताता है। जी। और बीना हूर मेरी छाती में घात होया, या काया फूकी, भाई मुश्किल जागी या चोट उठी। देख, एक बात छोड़ते ही कैसे बनेगी बात? बिल्कुल सही बात। और उड़ै फिर तीसरी कली में देखो। धर्म मौका सै प्रीति पालण का। मौका सै प्रीति पालण का, धर्म तै मैं तिल भर भी ना हालण का। जी। यानी अपने धर्म का पालन करूंगा। देख, इब्बी चली जा बेशक तै। मैं धर्म से न्यारा नहीं चलूंगा। जी। मौका सै प्रीति पालण का, और धर्म तै मैं तिल भर भी ना हालण का। जी। और आगे बंस बेल चालण का, गोरी राह तै होया, पर नाड़ झुकी। क्योंकि न्यू मनुष्य थोड़ी चालै है भाई, लत्ते चाल भी बढ़िया चाहिए, हार श्रृंगार भी चाहिए, जी। भाई रहण नै घर भी चाहिए, और भाई लाड करण नै माता पिता सासू ननद भी चाहिए, पर मेरे पास कुछ नहीं। नाड़ झुकी रे गोरी, हाथां तै जा सै या डोर छुटी। डोर छुटी। और फिर चौथी कली में पंडित जी न्यू बताता है, मेरा घर धोरै नहीं सै गाम के। पंडित जी की एक लाइन नै छोड़ दे, बदल दे, उड़ै सारी कली बदल जाएगी, हाँ जी। बिगड़ जाएगी। मेरा घर धोरै नहीं सै गाम के, और रहना चाहिए सै दिल नै थाम के। और कह लखमी चंद मेरे राम के, जै न्याय भी होया, ते देखे होंगे सुखी। पर कद होंगे? पंडित जी की बात है भाई ये। लोगां की समझ में कैसे आवैं? जी, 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 जी। इन्हें ये मेरा फलाना भी बढ़िया कविता बनावै, फलाना भी बढ़िया कविता बनावै। अरे कविता इनका नाम है। हाँ। मेरा घर धोरै नहीं सै गाम के, और रहना चाहिए दिल नै थाम के। जी। और कह लखमी चंद मेरे राम के, जै न्याय भी होया, तो होवांगे सुखी। जी। और जब होवांगे, तू जोड़े के मां रही जा जुटी। जुटी, हाँ जी। भाई, सुखी जब होवांगे। जी, जी, जी। ये पंडित जी की कविता है। निराली बात है। ये ढाल की तो गाणी छोड़ गए ये बात तो। और ढाल गावैं हैं। नहीं, इन कविताआं नै तो गाणा छोड़ रहे हैं। अच्छा। गांदे भी कोन्या जी। हाँ, गावैं ना। ये नहीं सुणन मानदी। भाई, उनकी मर्जी। तो भाई, ये तो होगी पंडित जी की लकड़हारे की कविता। जी। मेरे ख्याल में चार होगी। हाँ जी, तीन हो। हाँ, तीन होगी। ना, चार होगी। दो तो पाछली में थी। ना। दो पाछली में थी, एक या। हाँ, चार होगी जी, चार होगी, ठीक सै। चार होगी जी, चार होगी। चार कविता याद आगी भाई, कर दी।